जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ बहुत ही जबरदस्त रेसिपी, जैसे कि कोई भी त्योहार बार होथे अउ मीठा के संगे संग म नमकीन भी बनाना बहुत ही ज़्यादा जरूरी होथे त्योहार बार में। त बिल्कुल आज मैं आप मन बर नमकीन के रेसिपी लेके आए हूँ, जो कि दिखे में तो जबरदस्त है, खाए में भी बहुत ज़्यादा जबरदस्त है। अउ आप मन यकीन नहीं करहू, एला मैं टोकरी से बना के तैयार करे हूँ। जी हाँ संगवारी हो, ये जो डिज़ाइन बने ना, एकदम हमर छत्तीसगढ़िया देसी तरीका से बने, टोकरी वाले डिज़ाइन। तो चलो फिर देख लेव आप मन हा। तो चलो फिर बनाना शुरू करथन। उम्मीद है अगर आप मन ला वीडियो पसंद आही तो एक लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे सब्सक्राइब जरूर करहू। तो चलो फिर शुरू कर लेथन। ये जो नमकीन है संगवारी हो, एला बनाए बर सबसे पहले हमला चाहिए होही मैदा। एकरा मैदा के जगह आप मन आटा भी ले सकत हव, पर मैं ह एला मैदा से बनात हव। अउ मैदा से कुरकुरा बनथे, आटा से भी बन जाथे, तो ये आप मन के ऊपर है, मैदा या आटा, जो भी आप मन ला लेना है ले सकत हव। ये आधा किलो से थोड़ा ज़्यादा मैदा है। आप मन ला जितना क्वांटिटी में बनाना है, जितना मात्रा में, ओकर हिसाब से आप मन लेव। नमक डाले हूँ स्वाद के हिसाब से। अब एकरा करैत बीजा या मगरैला आप मन ह कथव, ओला आप मन ला लेना है स्वाद बर, एकर से बहुत अच्छा स्वाद आथे। अउ ओकर बाद एमे मैं ह डाल दूँ थोड़ा से अजवाइन। मैं ह जो करैत बीजा है ओकर अउ अजवाइन दोनों के स्वाद देत हूँ, तेकर सेती मैं थोड़ा से एमे जो है अजवाइन भी डालत हूँ। अब ये दोनों चीज ला डाले के बाद में एला हमला मिक्स कर देना है। जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ, ये आधा किलो से थोड़ा ज़्यादा मैदा है, त एमे कम से कम आप मन ला 1 कप या 1 कटोरी भर के तेल के इस्तेमाल करना है। त तेल ला पहले गरम होए बर रख देना है, जैसे कि मैं रख दे हूँ। अब ये देखो, एकरा हमला एमे डालना है सूजी। सूजी अगर आप मन ला डालना है त डालो, नहीं डालना है त आप मन हटा भी सकथव। पर हाँ, सूजी डाले से एकदम करारापन आ जाथे, तेकर सेती मैं थोड़ा से सूजी डाले हूँ। अगर आप मन आधा किलो के बनात हो, तब आधा कप आप मन सूजी डाल दो। देखो, आप मन ह आधा कटोरी से कम मैं ह सूजी डाले हूँ, है ना। अब एकरा अच्छा से मैं मिक्स कर दे हूँ सूजी ला डाले के बाद। अब का करना है, हमला गरम गरम तेल ला एमे डालना है। ये देखो, लगभग 1 कप तेल मैं ह गरम करे रहे हूँ। अब वो गरम गरम तेल ला मैं ह ये मैदा में डाल दे हूँ। ये मोयन के काम करी, अउ एकर से एकदम करारा खस्ता आपके जो नमक पारा है वो बनही। तो ध्यान दो आप मन ह, जरूर से मोयन आप मन ला डालना है अउ गरम करके डालना है। मोयन में तेल के जगह, रिफाइंड के जगह आप मन घी या डालडा के भी इस्तेमाल कर सकत हो, जो भी आप मन कर उपलब्ध है। जैसे कि गरम ही त थोड़ा देर ठंडा होन देना है, ओकर बाद ही हाथ लगाना है। अब एकरा मोयन अउ मैदा ला बढ़िया से हाथ के सहायता से मसलते जाना है, ताकि बहुत अच्छा से ये ह दोनों ह मिल जाए। अउ आप मन ला मैं दिखाहूँ, आप मन ला मुठा बांध के देखना है कि ये मुठा बंधाथे कि नहीं। अगर ये सही से बंधाथे, एकर मतलब आपके मोयन एकदम सही पड़े। ये देखो, बिल्कुल ऐसे आप मन बांध के देखो आटा ला, ये ऐसे जो है बंधा जही, एकर मतलब एकदम परफेक्ट मोयन पड़े हे, एकदम सही मोयन पड़े। अगर नहीं बंधाथे तो थोड़ा सा तेल या घी गरम करके आप मन अउ डाल देव। एकर ये बहुत अच्छे से हो चुके हवे, अउ एमे मैं थोड़ा थोड़ा नॉर्मल पानी डाल के एकर आटा तैयार करहूँ। आटा बहुत ज़्यादा गीला नहीं करना है, थोड़ा कड़ा ही आटा तैयार करना है, त ध्यान ये रखो आप मन ह। एक बार में बहुत सारा पानी नहीं डालना है, थोड़ा थोड़ा ही पानी डाल के एकर आटा ला सान के तैयार करना है। ये देखो संगवारी हो, मैं थोड़ा सा पानी डालत हूँ, फिर गुथत हूँ, फिर डालत हूँ, फिर गुथत हूँ, ऐसे करके ही मैं ह तैयार करहूँ ये आटा ला। अउ हाँ, ये आटा से आप मन ह समोसा के ऊपर के जो परत है वो, या कचौड़ी के आप मन ऊपर के परत, जो भी आप मन ला बनाना है, आप मन ह बना सकथव। एकर से नमकीन, नमक पारा, जो भी आप मन ला बनाना है, ये आटा से आप मन ह बना सकत हव, मतलब ये तरीका से सनाया आटा से। देख सकथव आप मन ह कि थोड़ा ही देर बाद मैं बढ़िया से सान के तैयार करे हूँ। अभी ये आटा सही से नहीं सना है, एला अभी थोड़ा आराम के जरूरत है, त एला मैं 10 मिनट आराम करे बर छोड़ दूँ ढाक के। 10 मिनट के बाद में चेक करबो संगवारी हो, आधा जो आटा है ओला मैं अलग रखे हूँ दूसरा व्यंजन बनाए बर, अउ ये आधा ला मैं ले हूँ। तो ये देखो आटा कितना सख्त है, बहुत ज़्यादा जो है नरम नहीं है, थोड़ा कड़ा ही आटा साने हूँ। एला बहुत अच्छा से मसल देना है 10 मिनट के बाद में। अउ ओकर बाद ये तरीका के आप मन ला टोकरी लेना है, जो भी आप मन कर उपलब्ध होही, बड़े वाला होही तो ओला भी आप मन ले सकत हो। ये मोर कर छोटे छोटे से टोकरी है। त अभी हमला छोटे से आटा लेना है, अउ आटा ला ए तरीका से ये टोकरी में जो है दबाना है। के मतलब जैसे भी आप मन दबाओ, ऐसे आप मन ला दबाना है। अउ हल्का से एला जो है ऊपर की तरफ लेके जाना है। ओकर बाद फिर ऐसा टाइप के डिज़ाइन बन के तैयार हो जाही, जो देखे में बहुत ज़्यादा सुंदर दिखी। अब आप मन से जरूर से लोगन मन पूछी कि ये डिज़ाइन ला आप मन बनाए किसे हो। तब ये देखो, फिर से ये तरीका से आप मन ला आटा ला ऐसे टोकरी में बढ़िया से जो है चिपका देना है। ओकर बाद एला ऐसे उठाते हुए बढ़िया से रोल करना है। ओकर बाद ये डिज़ाइन बन के तैयार हो जाही। बहुत ही आसान है। वैसे हमन ह नमकीन बनाए बर काटथन, पीटथन या बहुत सारा स्टेप करथन, ओकर बाद ही नमकीन बनथे। ये तरीका से आप मन ह एक बार भी बहुत सारा नमकीन बना के तैयार कर सकथो, यानी कि लइका मन ला भी दे दो, ओमन भी मज़ा से एला बना सकथे। त ऐसे करते हुए सब नमकीन ला जो है बना के तैयार कर डरे हूँ। ये देख सकथो आप मन ह, ये बहुत अच्छा से बन चुके हवे, यानी कि एकर डिज़ाइन बढ़िया आ चुके हे। अब बारी आथे एला जो है तले के। एकरा एला जो है तले बर आप मन ला एकदम कम गरम तेल चाहिए, बहुत ज़्यादा तेज गरम तेल नहीं चाहिए। कम गरम तेल में ही एला तल के तैयार करना है। ते देख सकथो, एक बार में जितना भी आजी तेल में, उतना नमकीन मैं डाल दूँ और बढ़िया से एला अलट पलट के तल के तैयार करहूँ। एकरा देख सकथो संगवारी हो, आप मन ह जितना भी आजी एक बार में उतना मैं ह डाल दे हूँ। अब एला बीच बीच में चलाते हुए बढ़िया से हमला तल लेना है। अगर आप मन छोड़ दो तब होही का, एक तरफ से ज़्यादा रंग आ जाही और दूसरा तरफ जो है, उतना अच्छा कलर नहीं आ पाही। तेकर सेती आप मन ला समान कलर लाए बर एला चलाते रहना है, बीच बीच में थोड़ा सा हिला ही देना है, है ना। अब ये देखो, ए तरीका से ये हो जाही और बहुत ही सुंदर दिखत हवे, जैसे कि आप मन ला देखे से ही पता चलत होही। और हाँ, यही तरीका से आप मन शक्कर पारा भी बना सकथो, यानी कि ऐसे आप मन ह तल के निकाल ले और एला चाशनी में, एक तार के चाशनी में डुबा दो, तो वो शक्कर पारा भी बन जाही। तो ये देखो आप मन ह, ये बहुत अच्छा से तलावत हवे धीमे धीमे आँच में। आँच मैं बिल्कुल ज़्यादा नहीं रखे हूँ। अगर आप मन आँच ज़्यादा रखो तो का होही, ये जल्दी से ललिया जाही और फिर आपके जो नमक पारा है वो एकदम नरम बन जाही। तो ध्यान देना है कि एकदम कम आँच में ही आप मन ला एला तल के तैयार करना है, थोड़ा सा सुनहरा होत ला। बहुत ज़्यादा कलर नहीं होन देना है, काबर कि जो नमक पारा होथे ना, वो बहुत ज़्यादा अगर आप मन ललियात ला तल दो ना, तो कड़वापन आ जाथे ओकर अंदर और स्वाद अच्छा नहीं लगे। एकर सेती एकदम हल्का से, जैसे लाइट टाइप के कलर रहे, वैसे में ही आप मन ला निकाल देना है। एकरा तेल ला अच्छा से छान के मैं एला निकाल देथव। ये नज़दीक से आप मन देखो, डिज़ाइन बहुत अच्छा उभर के आए हे। अउ मज़ा इसना आप मन ला कि टोकरी से ये डिज़ाइन बन गे हे। त हमर छत्तीसगढ़ में ना, पहिली हमर जो सियान मन रहे ना, ओ मन ह ये तरीका से बना के तैयार करे। पहिली तो ये मुरकू के साँचा, ये सब चीज़ नहीं रहत रहे, है ना, तब सब कोई ह इसने बढ़िया आटा ला सान लेवय अउ बैठ के बढ़िया से मस्त ए तरीका से जो है टोकरी में चिपका चिपका के डिज़ाइन ला बनाए। अउ एला भी मैं एक झन दादी से सीखे हवं, जो कि मोला बताए रहिस हे। ओकर घर जब मैं एला खाए रहूँ ना, त मोला बहुत अच्छा लगिस। अउ मैं ह ओला जो है पूछे रहूँ कि कैसे बने दादी डिज़ाइन ह करके, त वो बताइस हे कि टोकरी से बने हे। तब मैं एकदम डिटेल में पूछे हूँ। मोर आदत है, अगर कोई चीज़ मोला पसंद आथे, त मैं मुँह के ऊपर ही तारीफ करथौं अउ मैं पूछ लेथौं, ताकि मोला भी जानकारी मिल जाए। त ओकर जरिए ये जो रेसिपी है, वो ह मोला जाने बर मिलिस हवे अउ आप मन के बीच में शेयर करे बर मिलिस हे। त बहुत बहुत धन्यवाद ओ दादी ला, अउ आप मन ला भी संगवारी हो, अगर देखत देखत यहाँ तक के पहुँच गे हो आप मन, त ये देखो, हमर दूसरा घांव के भी ह गोठियात गोठियात तला चुके हे। अब एला भी मैं निकाल देथौं, अउ ए तरीका से हमर ये जो है टोकरी वाले नमकीन बन के तैयार हो चुके हे, है ना। एला आप मन 2 से 3 महीना आराम से स्टोर करके रख सकत हो, अउ चाय के संग या जब कभी भी कुरकुरा ऐसे खाए के मन हे, आप मन एंजॉय कर सकत हो। ये देखो, दिखे में कितना जबरदस्त दिखत हे, है ना, एकदम कुरकुरा बने हे। बस कुछ टिप्स के आप मन ध्यान रखो, बाकी आप मन से भी ऐसे परफेक्ट बन के तैयार हो जाही। उम्मीद है संगवारी हो, आज के रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। एकदम आसान तरीका से, सिंपल तरीका से बताए के कोशिश करे हूँ। पसंद आइस ना, त जरूर से आप मन भी बना के देखो अउ अपन अनुभव ला जो है मोला बताओ। त चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।